सुनव सुनव, भारी भरकम सूचना। जेकर आवास में नाम नइये अउ जेकर आवास में नाम आए हे, पहला किस्त रुके हे या दूसरा किस्त आने वाला हे, ओकर जन सुनवाई ग्राम सभा के माध्यम से काली 3 बजे मीटिंग हे हो। आहू सब झन, अउ मैं ह दूसरा गली डहान अउ जात हंव भैया हो। जे नइ सुने ते मन ला बने कान लगा के ध्यान दे के बता दूहू। ये सूचना ह हमर सरपंच महोदय के ग्राम सभा के माध्यम से जनहित में जारी करे हे। अउ सब्बो झन ला आना एकदम बिल्कुल अनिवार्य हे, भुलाहू झन। अउ सब्बो झन आहू, जतका जनसंख्या ओतके महासभा। मोर कहे के मतलब इही हरे गांव वाला मन से कि अधिक से अधिक संख्या में आवा अउ जतना जनसंख्या ओतने महासभा। का बोलत हस चिंगरा भाई? आवास मंत्री खुसरा के तहत काम ह महासभा में पक्का होही ना? फेर मोर दाई बाबू अभी तक ले फार्म भरे हे, वो आवास के तहत तो आज तक मोर दाई बाबू के नामो निशान नइ हे, आबे नइ करत हे, जगह जगह भर के थक गे। मोर दाई बाबू ह ग्राम सभा में जाए ला छोड़ दिस, अब महू ह जाए ला छोड़ दे। ये तो घूमत घूमत तोर हांका परई ला सुन डरेंव, त तोला बोल पड़ डरेंव। ओही सब समस्या के अनुदान किए जाही, समाधान किए जाही। एक बार सभा में आवा, विशाल सभा हमर ग्राम सभा में लगत हे, हमर गांव में लगत हे, ओही समस्या के तो हल होही भाई। अउ ज्यादा मैं नइ बता सकंव मोर भैया, काबर मोला अउ गली में जाके हांका पारना हे। सही में हमर सरपंच ह हमर काम ला करही कि नइ करे, कि सपना देखा के छोड़ दिही? हाँ, सब्बो प्रकार के समाधान के समस्या हल होही। तैं काकी टेंशन मत ले, एक बार आके देख, सरपंच महोदय मोला खुदे स्पेशल भेजे हे। गली गली जाबे अउ सब झन ला सकेल के बटोर के काली बर 3 बजे लाबे, ठीक हे? चिंगरा भाई, उहाँ आके हमर के कुछु नइ होय, नइ तो तहीं देख लेबे। बस ग्राम सभा में मीटिंग ला कर करके टाइम पास दिखाना हे, फोटो खींच भेजना हे, अउ अतका कन सकेले रहेंव, अतका आदमी अइसे, अतका कन खर्चा होइसे, तोर बिल ला बनाही, अउ खस ले अपन जेब भरही। उहाँ तो पानी चाय पी के कहीं के व्यवस्था नइ रहय जी, भूख में टेटक के मर जबे। फेर अतका कन आदमी सकेले रहेंव, बटोरे रहेंव, जतका कन खर्चा लगिसे, हाँ, पर ओई में सब्बो के ए टू जेड बिल बना के मंत्री जगह पेश करही, अउ अपन जेब में भरही, अउ खस ले अपने घर ला बनाही बड़े। अइसे कुछ बात नइ चिरकू मोर भाई, सब्बो समस्या के हल काली के सभा में हो जाही। तैं ह तो जबरन के सरपंच ऊपर इल्जाम लगावत हस। भइगे, भइगे चिंगरा बेटा, सरपंच ज्यादा सपोर्ट मत कर, उहें जाहू तभे समझ आही। अउ ये कहात हे चिरकू बेटा ह ते सही बात हे, फेर पानी पिए बर पूछे नइ गा। सबसे ज्यादा समस्या ही हरे। अरे कम से कम पानी ला पूछ ले करव, अतका बड़े मीटिंग अउ सभा बुलाए हव, एक कप चाय ला, लाल चाय ला ही पिया करव, अगर दूध वाला चाय ला नइ पियावय त। अब मैं ह ज्यादा नइ बोलंव काकी, मोला का करना हे, वो कोतवाल ह अपन डौकी ला लाए बर गे हे, तब मोला सरपंच किहिस हे कि तैं जा रे चिंगरा बेटा, 100-100 रुपया रोजी ले लेबे, तोर नड्डा खाए बर होही किहिस हे, तब मैं ह लालच में आके ये मन में हांका पारत हंव। अब मोला करना हे, मोला रोजी से मतलब हे, हांक पार के जाहूं त सरपंच ह मोला 200 रुपया रोजी, मोर नड्डा खाए बर होगे काकी। मैं ह सूचना जन जन तक पहुंचा देंव, मोर काम खतम। अब बाकी सवाल जवाब करना हे ना काकी, त काली के महासभा हे, ग्राम सभा, तेमा तुमन अपन सवाल जवाब ला बर अउ अपन बात ला रख लुहू। एकरे सेतिन तो काकी कोतवाल ह नइ आए, तेकर बलदा सरपंच ह मोला भेजे हे। अउ कोतवाल ह स्वयं आ रहितिस ना, तब त डिटेल ला ए टू जेड कथा चिट्ठा सब ला तुमन ला बता देतिस, बने ढंग से समझा के सूचना ला देतिस। फेर मोला ये कोतवाली वाला काम ह बहुत टेंशन लागथे। वो तो नड्डा खाए बर मोला पैसा दूहूं केहे 200, त रोजी मोर पक गे हे। तेकर नाम से मैं छुट्टी मार के आज गेंव स्कूल, तब हांका पार दे हंव। 200 रोजी जीता गे जी, त कोन स्कूल जाए? नड्डा खाए बर आ गे, दाई बाबू करा मांगबे, नड्डा खाए बर पैसा नइ दे। कम से कम सरपंच ह 200 रुपया रोजी देवत हे, मोला मिलत हे त कोन छोड़े? अउ ज्यादा सब्बो झन ला समझना हे ना, त कल के ग्राम सभा मीटिंग में आ जाहू अउ समझ लूहू। अउ रही बात, मैं हा सरपंच के चेला नइ हंव, थलहा बिगारी हंव, सरपंच बोलिस त आ गेंव हांका पारे ला। नहीं गुड्डू, तैं ह सरपंच के सूचना लेके आए ना, हांका पारत हस, त बस तोला समझा के भेजे होही सरपंच ह, कहिके पूछत रहेन गुड्डू। हव काकी, महू ला जतना बोले ल कि सरपंच ह ओतने बोलत हंव काकी, महू काही नइ कहत हंव, वो नाराज नइ होवत हंव तुंहर मन से। ठीक हे, चिंगरा गुड्डू ला ज्यादा परेशान मत करव, बिचारा ला आज के 200 रुपया रोजी मिल गे, नड्डा खाए, अउ का चाहिए? तैं बने करत हस गुड्डू बेटा। हाँ, बने करेस बेटा, तोर आज के रोजी निकल गे 200, नड्डा ले बर होय। खाली रहितिस ना, तैं नइ रहितेस खाली, त मोरो बेटा ल भेज देतेंव तोर संग म। अब सूचना ला तो दे दे हंव भौजी, अब होना नइ होना समस्या के हल ओला मैं जानंव। देख रे चिंगरा भाई, 200 रुपया रोजी मिले हे कि भट्ठी कोती मत चल देबे, भट्ठी कोती चल देबे त ए दे हो जही। तैं ह कइसे बात करथस चिरकू भाई? मैं तो दरुहा दिखथंव, जेन भट्ठी कोती चल दूहूं, 200 रुपया मिलही तहान। अरे नाराज मत हो ना मोर चिंगरा भाई, तैं तो एक कनी घुस्सा जथस यार, मजाक करथंव यार संगवारी अस त, एक कनिक बात ला धर लेथस यार। एमा नाराज वाला बात नइ हे, तैं समझत नहीं चिरकू भाई। चार झन के बीच में मोला दारू भट्ठी ला मजाक करबे, त ये मन ह मोला का समझही? दरुहा नइ समझही रे भाई। हमन तो तोला जानत हन चिंगरा गुड्डू बेटा, तैं काबर हड़बड़ाथस, तैं दारू पियच नहीं, मजाक कर दिस त का हो गे यार? ठीक हे कका, फेर कहूँ सहीच में मत जाहू, अउ मोर दाई बाबू ला बता दूहू, दारू भट्ठी कोती जाबे, अइसे कहत रहिस कहिके, नंगत ले नी ठठाही गा मोर दाई बाबू ह। ले ना बेटा चिंगरा, गुड्डू ह मजाक करिस हे, तैं सीरियस झन हो ना गा। सीरियस नइ होवत हंव काकी, भट्ठी वाला मजाक ला कहूँ मोर दाई बाबू तक चल दिही कान तक गोठ ह, त सहीच में मोला दरुहा समझ लिही, तहान तो मोर ए दे हो जाही, 12 बजाही, मार पीटे पीटही हो। नइ मारय चिंगरा बेटा, मैं समझा दूं तोर दाई बाबू ला। ठीक हे, तुमन समझत हव ते समझत हव, फेर हर कोई नइ समझय ना, अउ समझ गेव तो बने हे। ले ना यार, ओतिक बात ला हटा, कल के 3 बजे मीटिंग में जाबो, ओही बात ला करथस यार। ले ठीक हे चिरकू भाई, मैं ओतिक बात ला हटात हंव, फेर मैं सूचना दे हंव तेला ध्यान दुहू, अउ काली 3 बजे सभा में तुमन आ जाहू, ग्राम सभा के मीटिंग में पक्का आहू, काबर सरपंच बोले हे कि सब झन ला बटोर के लाहू कहिके। मैं ह काकरो बात से काकरो से नाराज नइ हंव यार, टेंशन मत लेवा। ले चला ठीक हे, मैं अउ आगे तरफ जात हंव यार, दूसरा गली में भी जाके मोला चिल्लाना हे कि काली ग्राम सभा मीटिंग में 3 बजे आहू कहिके। ले चल मैं निकलत हंव भाई हो, दीदी हो, काकी हो, सबो झन मोर दाई हो।